कोनो टूरी हो, कोनो टूरा। टूरा। सुन। हाँ। गांव में ते हम बुनियादी कर दे। कैसे गा? काबर काकरो खेत के लकड़ी फाटल मत लाए। बिल्कुल, ये जायज बात है दाऊ जी। लाना है तेला अपन ला लाए। हाँ, हाँ, हाँ। समझे ना? हाँ, हाँ। कांदी कोला है, उहू ला अपन खेत के लाए। हाँ जी। ठीक है ना? वो बहुत अच्छा बात है दाऊ जी। एकर बुनियादी कर। ठीक है दाऊ जी, मैं जात हूँ बुनियादी। देखो, हमर सरपंच के कहना है, लकड़ी फाटा मत लाओ। कस संगवारी हो, लकड़ी फाटा नहीं लाही त सरपंच के हाड़ा गोड़ ल धराही तू। कते तो वइसने किहिस रे। ए दाऊ जी। हाँ। कते हाड़ा गोड़ ल धराथे अब सरपंच? बता ना। अरे लकड़ी ला अपन खेत के लाना है, कांदी ला अपन ला लाही, ये कहाँ से? ये अइसने की बात है ना। अइसने बात है, बने सुन ले करके बुनियादी ठिकाना में करे कर। हाँ, तो मैं ठिकाना में करत हों गा। कस रे? हाँ, हाँ। ते एक काम कर। हाँ। बगैर कारण के काकरो घर में लड़ाई झगड़ा नहीं होना चाहिए। बिल्कुल है, है ना? सच बात है ना दाऊ। अच्छा, ये लड़ाई झगड़ा होत है, हाँ, हाँ। ये सचिवालय कार बने हैं। बिल्कुल। वहाँ आके मुनियादी करा। बिल्कुल, ये जायज बात है दाऊ जी। कर दे। हाँ, हाँ। जा। ठीक है दाऊ जी। देखो, हमर सरपंच के कहना है, लड़ाई झगड़ा मत हो। अरे भाई, काकरो बहू बेटी 5-5 काठा धान ला रोज के दुकान में लेके बेची, तो ओला झगड़ा मत कर हुआ है। सरपंच के कहना है, अउ फैसला कराए बर पंचायत में जाहू, तो सरपंच ला 500 रुपया घूस दे जाहू। तो नान जात को ले एकरे बर वइसने मुनियादी करे, तो कते पैसा दे रे? कते दे, बताओ ना। अस मार मारहूँ, ये खाड़ी दुकान के भोंसल भर के रख तू रोहरे रे। का बर अइसने करत हो बेटा? एक काम कर तो, 10 तो पहरा जाथस नहीं रे। वाह, तो मोर कामे का है दाऊ जी? के बजे जाथस? सुबह 8 बजे। हाँ। और शाम की 4 बजे। जाते जाथस। 10 तो पहरा रात की जाए लगथे। हाँ? गश्त रात की दे तो दे। रात के जहन मार हम कहाँ ढूंढा? भाई, तोला भाला मिले है। हाँ। है ना भाई, हाँ। डॉक्टर है जी। हाँ, हाँ, हाँ। एक काम कर। हाँ। ये गश्त पहरा दे के आ। अच्छा, ठीक है दाऊ जी, मैं जात हूँ गश्त पहरा में। हाँ। करिया के पाले में खलसा देवा तोरी। अतेक बड़े तरिया हे, गड्ढा हे, तेल महूँ नहीं जानो। उहाँ डूबबे त मरबे। तो मैं तरिया पार में कैसे नहीं हो दाऊ जी? हाँ, तो मैं का कहा था, ये फेर मर गए कर आँखी कान नहीं दिखा। नहीं, नहीं, ये है दाऊ जी, मैं बात तो बता था। गाँव की नहीं गए होगा, मैं तरिया पार में। हाँ। ते हनी जा सो, सर, अभी पंच है ना? हाँ, हाँ। एकर साथ में दोनों कोई जाओ। ये दाऊ जी, मैं जात होगा? नहीं ते जाओ, ओकर साथ में। ले भेज तो जल्दी। हाँ जी। ये हो, नहीं जाए ना, गश्त नहीं जाए, नहीं जाए। अच्छा, एक काम कर, आप दोनों कोई जाओ तो। हाँ, हाँ, चल जाओ। अच्छा, ले चल, चल, चलो। चल, चल। बाबू, हाँ। एक तो तोर कच्चा, कच्चा हेलो। बोल छत्तीसगढ़ महतारी की। लेवा, आपके समय के साथ जोरदार ताली बजा देव। निवेदन हे, कभू कभू मन के बात ला बताए लगथे, ताली बजाए बर तको आप मन ला जोजियाए लगथे। जैसे समाप्ति होथे हमर डहर ले, त आप मन बिल्कुल जोरदार ताली बजाए करो, ताकि कलाकार मन के खुशी उमंग होथे, जेमे आप मन के मया प्रीत के कहा जाए नेवता ला हमर पा करके यहाँ तक पहुँचे हे, तो सब कलाकार के खुशी आप ताली की आवाज बिल्कुल दे करो। लेवा, ये मंच के लिए हम सादर विदाई देस पहले में कुछ सम्मान हमर बीच में आही। कांकेर से तुकाराम साहू जी, राजेंद्र सोनबोईर जी बालोद से और नेतराम साहू जी बालोद से आपके सम्मान होही। संग में हमर बीच में विदाई ठौर तक हमर बीच पहुंची जनपद सदस्यगण हमर बीच पहुंचे हे जिला पंचायत से। हमर बीच में श्रीमती शालिनी यादव, पूर्व जनपद, श्री मोहन हरमुख जी, साथ में जनपद सदस्यगण श्रीमती हेम कुमारी देशमुख तिरगा से, श्रीमती बुधंतिन ठाकुर पीपरछड़ी से, श्रीमती लेखन साहू जी और श्री नोहर साहू जी भेड़सरा से। आप सबों से निवेदन है, ये सम्मान ला दे बर आप मन पहुंचू। अउ ये मंच में जुड़हू शीत बसंत नाच पार्टी करमतरा, आपसे निवेदन है, जैसे विदाई होही त आप हमर बीच पहुंचू और 50 रुपए के सम्मान की राशि हमर बीच में आपके लिए प्रदान करे हे। श्रीमान घनाराम देशमुख निकुम 50 रुपए। मोला निक लागे रानी लाली लाली लुगरा ह तोर गीत के फरमाइश रहिस, लेकिन काय करबे, थोड़किन समय के साथ सब ला हम जोड़े पड़त हे। अउ ये सम्मान ला आप स्वीकार करहू।